الصالحات وتواصوا بالحق وتواصوا بالصبر. آمنت بالله وصدق الله العظيم. मिठा माडरी वेंदो साईं, सजण माडरी वेंदो साईं। माण्हुनि सां त गलियुनि सां ई ॻाल्हायो, ख़ामोशीअ जी मोहर लॻे छो महफ़िल खे, नग़मा न आहिनि नोहा ई पर ॻाल्हायो। तहरीकूं न त तदबीरूं न त तजवीज़ूं, कुझु त बुखारियुनि तारीफ़ुनि खे खारायो। इंतिहाई मोहतरम, इंतिहाई प्यार कंदड़ ऐं इंतिहाई केयरिंग, उन में जॾहिं मां अखियूं खोलियूं उन सम्झ वारियूं त मूंखे पंहिंजो पीउ ऐं माउ नज़र आयो। ऐं अॼु मां जेको कुझु आहियां पंहिंजे वालदेन जे करे आहियां, हीउ जेको सिधो कदु बीठो आहे ऐं जेको हींअर नामो इज़त आहे ऐं जेको अलाह साईं असांखे मक़ाम ॾिनो आहे, मुंहिंजे ख़्याल में उहो अलाह खां पोइ वालिद साहिब जो ऐं वालदा जो वॾो किरदारु आहे। असांजो ॻाल्हाइणो, असांजो बिहेवियर, मुंहिंजो जेको कुझु आहे वालिद साहिब जे करे आहे। ऐं मां खे मज़े जी ॻाल्हि आहे त असांजी हिकिड़ी न्यूक्लियर फैमिली हुई, या छा बि असांखे वालिद साहिब को भाउ बि न हुयो। त ॾिसंदो आहे त हीअ पूरी सारी जेका शख़्सी बनावट आहे, जेका मुंहिंजे इख़लाक़ी जेको मुंहिंजो मज़हर आहे, वालिद साहिब जो आहे। But thoroughly, once again, again and again, I have gone from this book. वॾी ॻाल्हि आहे इहा अंदरि, इहे स्कॉलर्स जा अंदरि जेके राया आहिनि, तव्हां पढ़ो त वॾा राया आहिनि, यानी साईंअ जे बारे में तमामु सुठा राया आहिनि ऐं कहिड़ा गोल्डन माण्हुनि जा गोल्डन राया आहिनि, उन्हनि खे बि मुंहिंजो सलाम आहे। शयूं पहिरियों दफ़ो था असां ॾिसूं, इहा पहिरीं शइ आहे। त हाणे हे मौक़ो तव्हां मूंखे ॾिनो, तव्हांजी महिरबानी। शाह बि थो चए मांदी थी न मारुई तुंहिंजो अलाह बि आहे, सवनि ॾींहंनि जा ॾुखड़ा हिकु लहदे में लाहे, अहिड़ो बि अलाह आहे जो मागिर सां ईंदो मारुई। पोइ हाणे उनजे कॾहिं हिकिड़ो बेत आहे, सूफ़ी शाइर आहे असांजो उन ज़माने जो। उन ज़माने में बिफोर पाकिस्तान खां पढ़ंदा हुआसीं, सूफ़ी शाइरी बि स्कूल में हूंदी हुई। उहो सूफ़ी दरवेश आहे, जेकॾहिं चओ त मां ॿ टे उन जा ॿुधायां तव्हांखे ॿोल। 60 साल जा आहिनि ऐं सुठा आहिनि। वरंद साहब वॾो नालो आहे, मेड़ जो हुयो, शिकारपुर खां शौक़ोज़ अची हिते आखेरो पंहिंजो कयईं। वरंद साहब, उस्ताद वरंद, सूफ़ी कलाम शाह साहब जा रूहल फ़क़ीर, वॾो अबूर हुयो हिनखे। मां हया साहब, पंहिंजे नंढे भाउ हया साहब ऐं जेको आहे सो उन जेका बि जेके बि मेंबर्स आहिनि, जंहिं हिन किताब जे महुरत ताईं वारे अमल में भरपूर मदद कई आहे, मां उनजो शुक्रगुज़ार आहियां। तव्हांजी वॾी महिरबानी। हीअं मां गुज़ारिश कंदुसि इन इदारे जो प्रिंसिपल साईं प्रोफेसर सरकारी साहिब खे गुज़ारिश कंदुसि त असां सभिनी सां सरकारी दोस्त मिठा दिलदार आलम सब आबाद करी। सब खां पहिरीं
तमामु शुक्रगुज़ार आहियां साईं अयाज़ साहब जो जंहिं किताब जे महूरत लाइ हिन कॉलेज जो इंतिख़ाब कयो ऐं साईं जॾहिं मूंसां पहिरियों दफ़ो इहा ॻाल्हि कई त मूं साईं खे चयो हीअ असांजो इदारो इल्मी इदारो आहे, इल्म ऐं अदब जो पढ़ण में गहिरो तालुक़ आहे, तव्हांजो हीअ अदबी मोरियो आहे ऐं उनखे निशावर तव्हां किताब जे ज़रिए कयो आहे जेको आम माण्हू ताईं वेंदो। असां हिन सिलसिले में तव्हां सां मुकमिल सहकार कंदासीं ऐं असां साईं सां मुकमिल सहकार हुयासीं। अलाह जी महिरबानी सां अॼु ख़ैर खूबीअ सां जेको आहे सो हीउ प्रोग्राम साईं जो हिते थी वियो। इन खां पोइ मां शुक्रगुज़ार आहियां सभिनी आयल महिमाननि जो पंहिंजो वक़्तु कढी इन असांजे तारीख़ी इदारे में आया ऐं इदारे खे ॾिठूं पंहिंजे महदूद वसीले जे आधार ते असां इदारे खे कोशिशि कई आहे त ऐं हितां ॿार फैज़याब थी निकिरे। अलाह जी महिरबानीअ सां इन में घणे क़दुरु कामयाबु विया आहियूं। मुख़्तलिफ़ वक़्तनि ते मुख़्तलिफ़ दोस्त मुख़्तलिफ़ तरीक़नि सां कोशिशूं कंदा रहिया आहिनि ऐं इन सिलसिले में असां बि कोशिशि कयूं पिया। असांजा दोस्त अॼु आया आहिनि, असां सभिनी जो हिते भलीकार चऊं था पिया, उन्हनि जी महिरबानी। अॼु जंहिं सिलसिले में हीअ तक़रीब आहे साईं सां मुंहिंजी मुलाक़ात जॾहिं मां लेक्चरर हुउसि हिते त साईं सां मुंहिंजी मुलाक़ात थी। अञा अयाज़ साहब खे पोस्टिंग ऑर्डर न मिलियो हो, DC ऑफिस में कंहिं कम जे सांगे साईं सां उते मुलाक़ात थी मुंहिंजी ऐं असीं उते साईं ॿुधायो त मुंहिंजो नंढड़ो बि CNS कॉलेज में हाणे ईंदो। त उन्हनि ॾींहंनि में मां साईं हिकु उस्ताद जे हैसियत सां मूंखे तमामु घणो मान ॾिनो ऐं मां पंहिंजे सीनियर जे हैसियत सां साईं जी इज़त कई, जेको मुंहिंजो हक़ु हुयो। साईं सां सुठी मुलाक़ात रही, कलाक ॿिनि जे कचहरी में असां महसूसु कयोसीं त साईं जेको आहे हिकिड़ो बहितरीनु इंसानु ऐं बहितरीनु उस्तादु हुयो। उन सुठियूं तजवीज़ूं बि ॾिनियूं। उन उते पढ़ाइण जे हवाले सां क्लास में ॿार खे मुतवजह रहण जे हवाले सां जेके तजवीज़ ॾिनियूं, यकीन कयो जॾहिं मां अॼु बि क्लास में वेंदो आहियां त मूंखे साईं जूं उहे तजवीज़ूं यादि पवंदियूं आहिनि। साईं तमामु बहितरीनु उस्तादु बि हुयो ऐं उनजे तजवीज़ुनि ते अमल कंदे असां हलूं पिया। मां हिकु दफ़ो ॿीहर तव्हां सभिनी महिमाननि जो शुक्रिया अदा कयां थो जेके असां वटि आया आहिनि। तव्हांजी वॾी महिरबानी सां। हींअर आउं गुज़ारिश कंदुसि साहिब किताब मोहतरम प्रोफेसर अयाज़ साहिर खे त उहो असां सभिनी सां मुखातिब थिए। साईं अयाज़ साहिर। साबू पेरे मुंह साबू मथे सजड़े थिंग लटवा धूड़ में उभे ॾिठासूं ॾींहं मिड़ई दूं उथी लोच लतीफ़ चई। कुझु दोस्तनि हिन ते ॻाल्हायो आहे किताब जे हवाले सां, किताब जे अहमियत जे हवाले सां। मां हिकिड़ी गुज़ारिश रखंदुसि त बुनियादी तौर ते असां ॾिसूं धरतीअ ते जॾहिं असां वजूद वठूं था त ख़ुदा जी ज़ात खां पोइ जेके ॿ शख़्सियतूं असांखे नज़र अचनि थियूं, इंतिहाई मोहतरम, इंतिहाई प्यार कंदड़ ऐं इंतिहाई केयरिंग। उन में जॾहिं मां अखियूं खोलियूं उन सम्झ वारियूं त मूंखे पंहिंजो पीउ ऐं माउ नज़र आयो। ऐं अॼु मां जेको कुझु आहियां पंहिंजे वालदेन जे करे आहियां। हीउ जेको सिधो कदु बीठो आहे ऐं जेको हींअर नामो इज़त आहे ऐं जेको अलाह साईं असांखे मक़ाम ॾिनो आहे, मुंहिंजे ख़्याल में उहो अलाह खां पोइ वालिद साहब जो ऐं वालदा जो वॾो किरदारु आहे। असांजो ॻाल्हाइणो, असांजो बिहेवियर, मुंहिंजो जेको कुझु आहे वालिद साहब जे करे आहे। ऐं मां खे मज़े जी ॻाल्हि आहे त असांजी हिकिड़ी न्यूक्लियर फैमिली हुई, चाचा बि असांखे वालिद साहब हिकु भाउ बि न हुयो। त ॾिसंदो आहे त हीअ पूरी सारी जेका शख़्सी बनावट आहे, जेका मुंहिंजे इख़लाक़ी जेको मुंहिंजो मज़हर आहे वालिद साहब जो आहे। सो वालिद साहब जे हवाले सां जॾहिं वालिद साहब मुंहिंजो मोकिलाए वियो त मां लिखणु पढ़णु थोरो घणो नंढे हूंदे खां वठी शौक़ु रहियो आहे। कुझु इदारनि में कमु बि कयो आहे। मां सोचियुमि त हिन ॾुख खे वालिद साहब जो विछड़णु वरी
इंतिहाई तकलीफ़ ते मरहलो आहे धरतीअ ते। पोइ मां उन तकलीफ़ खे सोचियुमि त छो न हिनखे एनर्जी में मटाइजे, हिनखे एनर्जाइज़ कजे ऐं पोइ कंहिं अहिड़ी रूप में बाबा खे यादगार बणाइजे। मां सोचियुमि त मूंखे लिखण जो हिकिड़ो ॾांहुं आहे, छो न बाबा जूं जेके यादगिरियूं उहे सहेड़जनि। फौरन बाबा जे मोकिलाणी खां पोइ मां हिते 3-4-5 महीना कमु शुरू कयो। किताब मां छपराए रखियो साल खनि अॻु में। सो मां जी इहा ख़्वाहिश हुई त मां इहो बि असां ॾिसंदा रहिया आहियूं जॾहिं बि शऊरी ज़िंदगी असांखे मिली आहे त हर इंसान इहा कोशिशि हूंदी आहे, चाहींदो आहे त मां इटरनल थियां, दाइमियत मिले मूंखे। आदम अलैहिस्सलाम जो जॾहिं क़िसो मां पढ़ंदो आहियां त लॻंदो आहे हीअं त आदम अलैहिस्सलाम जेको इहो वण जे वेझो वियो, तमसील ॾिनल आहे क़ुर पाक में, त उन जी कोशिशि बि आई त मां हिन जन्नत में या हिन सुकून वारी जाइ ते हमेशह रहां। सो इंसान इहो को फितरत में आहे त हू चाहींदो आहे दाइमियत हुजे। पोइ दाइमियत त दुनिया में कंहिंजी बि तक़दीर न आहे त उहो हमेशह रहे। फना जो जान आहे, सभिनी खे तूं मोकिलाए वञिणो आहे, ख़ुदा जी ज़ात खे बका आहे। माण्हुनि जी इहा मां ॾिठी आहे कोशिशि त कंहिं ताजमहल ठारायो आहे ऐं कंहिं मासूम शाह जो मीनारो ठारायो आहे। माना धरतीअ ते कंहिं न कंहिं माण्हू जी का न का कोशिशि आहे त मां मरण खां बि पोइ गुज़र सो जीरो रहां। मूंखे इहो सम्झ में ईंदो आहे त इहे सभु कारनामा आहिनि यादगिरीअ जा ऐं ज़रिया आहिनि। किताब हिकिड़ो अहिड़ो ज़रियो आहे जो कंहिं बि शख़्सियत खे न बि तव्हां सम्झंदो आहे त ईंदड़ 100 सालनि ताईं माण्हू जीअरो रही सघे थो, यादि रही सघे थो। मां पंहिंजो उन एनर्जी खे, उन स्किल खे यूज़ कंदे कोशिशि इहा कई त किताबी सूरत में बाबा जी शख़्सियत खे महफ़ूज़ कयो आहे। हाणे हीअ जेको किताबु आहे, अॼु जी जेका डिजिटल वर्ल्ड असां ॾिसूं था, इन में ॾिसूं था त किताब खे अञा दवामियत आहे। किताब कागज़ी सूरत में न आहे बल्कि ई बुक्स जी सूरत में मौजूदु आहे। विर्चुअल कंडीशन्स में बि असांखे मटीरियल मिले थो। त इन हवाले सां मां सोचियुमि त बाबा जी जेका शख़्सियत आहे उनखे तारीख़ जो हिसो बणाइजे। ऐं अल्हम्दुलिल्लाह मां इन में कामयाबु हुयुसि त वालिद साहिब जी शख़्सियत खे तारीख़ जो हिसो बणाए छॾियो आहे। एटलीस्ट एतिरो थींदो त ईंदड़ जेको वक़्तु आहे उन में जॾहिं बि को पंहिंजे वालिद साहिब ते या पंहिंजे वॾनि ते का कंपाइलेशन, को किताबु लिखणु चाहींदो त ज़रूरु मुंहिंजे किताब खे बि रेफरेंस तौर ते इस्तेमालु कंदो। छाकाणि त मां बि जॾहिं किताबु लिखां पियो त मां बि कुझु ईअं बायोग्राफिकल किताब नज़र मां कढिया हुया, उनखे साम्हूं रखंदे हिन किताब खे कंपाइल कयो आहे। आख़िर में मां इहो चवंदुसि त वालिदैन जे जहिड़ो असां तेसिताईं न थी सघंदा आहियूं जेसिताईं पाण वालिद न थींदा आहियूं। असां तेसिताईं महसूसु न कंदा आहियूं जेसिताईं असांजी औलाद न थींदी आहे, असां उन मरहले मां न गुज़रंदा आहियूं, तेसिताईं असांखे महसूसु न थींदो आहे त वालिद साहिब जी मोहबत, उनजो कुर्ब, उनजी सेक्रीफाइस, उनजो टाइम जेको असांखे ॾेई करे एॾो सारो कदु कढाए बीहारनि था। इहो तॾहिं थो थिए जॾहिं वरी मां या असां तव्हां वालिदैन थियूं था, पोइ क़दुरु थिए थो, पर तेसिताईं देरि थी चुकी हूंदी आहे। बहरहाल वालिद साहिब कोई बि हक़ु नथा, असां सोचे बि नथा सघूं। जेको वालिद साहिबु हक़ु अदा कंदो आहे, हिकिड़ी कोशिशि आहे, हिकिड़ी अक़ीदत आहे, हिकिड़ी मोहबत आहे। अलाह सां हिकु दुआ आहे त अलाह ताला इन शइ खे क़बूल करे। साईं महिरबानी। हींअर आउं गुज़ारिश कंदुसि प्रोफेसर डॉक्टर मोहम्मद शरीफ़ शाह सूमरो साहिब खे त असां सभिनी सां मुखातिब थिए। अॼु न ताक़त में तालिब तवारी आदे सी उथी विया मणे मूं ॿारी जे जीअं के जियारिन से लाहू थी लड़े विया। स्टेज ते वेठल महिमान गिरामी ऐं इन हाल में वेठल सभई इल्म दोस्त आलिम अदीब सभिनी खे अस्सलाम वालेकुम। कुल्लु मन अलैहा फ़ानिन वजब का वजह रब्बिक ज़ुल जलाल वल इकराम। हर शइ खे फनायत है, सिर्फ़ अल्लाह जी ज़ात ही रहंदी। इंसान जेको अल्लाह ताला पैदा कयो, ख़ल्क़ियो, उनखे कॾहिं फना थियणो आहे। ऐं इंसान जी इहा जेका ॼमण खां वठी मरण ताईं ज़िंदगी आहे, इहा ई जेका आहे वॾो इम्तिहान आहे इंसान। सो फनायत लाज़मी थियणी आहे, हर शइ जी थियणी आहे।
असांजो दादा उमर दराज बि पंहिंजो वक़्तु पूरो करे वञी मालिक हक़ीक़ सां मिलियो। साईं उमर दराज सां असांजी मुलाक़ातूं थींदियूं रहंदियूं हुयूं। साईं ऐं मुंहिंजो गॾिजी प्रमोशन थियो हिकिड़े ई साल। हू बि HSD थियो, मां बि HSD थियो। इहो तक़रीबन ज़मानो 1991 पहिरीं सेप्टेम्बर 91। सो साईं सां मुलाक़ातूं साईं DO ऑफिस में मुलाक़ात थी ऐं उनखां पोइ साईं जो जेको प्यार मोहबत ऐं ख़ुलूस हुयो उन सां मां ॾाढो मुतासिर थियो। साईं सां वॾी मुलाक़ात थींदियूं रहंदियूं हुयूं। जॾहिं बि मां शिकारपुर ईंदो हुउसि त साईं वटि हाज़िरी ज़रूरु करींदो हुउसि ऐं साईं ॾाढो ख़ुशि थींदो हो। सो हर शख़्सियत जेका आहे उन जा पहलू थींदा आहिनि, सियासी, समाजी, अदबी ऐं पंहिंजी बिरादरी आहे। त उन्हनि में हू केतिरे क़दुरु कामयाबु रहियो आहे, इन्हनि शयुनि खे साम्हूं रखी तर्तीब कयो। हर माण्हू जेको आहे उहो अकेलो आहे, हर माण्हू जेको आहे वाहिद आहे। हिकिड़ो माण्हू मूंखे यादि अचे थो, वेठा हुआसीं, आयो कि मां घणनि आलमनि खां पुछा कई आहे, कंहिं मूंखे मुतमइन न कयो आहे, छा तूं असांखे मुतमइन करे सघंदे? हिकिड़ो सुवालु आहे, भई सुवालु कर। अल्लाह ताला जी अकेलाई जो असांखे साइंसी ऐं मादी असांखे सबूत खपे। मां चयो बिल्कुलु आहे। ते ॿुधाए? मां चयो अॻुल पंहिंजे सीने में नज़र कर, आईने मुंहुं ॾिस पंहिंजो, पोइ पंहिंजे पीउ जो ॾिसो, ॾाॾे जो ॾिसो। हीअ पंजे अङरियूं बराबरि न आहिनि। हर इंसान खे अल्लाह ताला अकेलो करे पैदा कयो आहे ऐं वाहिद करे पैदा कयो आहे। ओड़ो इंसान वरी पैदा न थींदो। सो जॾहिं हुन इहो जवाबु ॾिनो, लाजवाब थी। त इहो जेको आहे सिर्फ़ु इंसान न मतो, हर पखी, पुखड़ो, वण, बूटा, हर उनजो मंदरु पंहिंजो आहे। हर हिकु वण जी शिकिल पंहिंजी आहे, नंढे खां वठी वॾे ताईं। इंसान जो नंढो आहे, ॼमे थो, वेंदे पुराणप ताईं, आख़िरत ताईं, जेसिताईं जीअरो आहे। रूप मुख़्तलिफ़ आहिनि। अॼु ॾींहं ताईं को कंहिंजो रूप न मिलंदो, आदम खां वठी अॼु ॾींहं ताईं। जेके इंसान पैदा थी विया, जेके इंसान आहिनि, जेके ईंदा, उन्हनि जूं फिंगर प्रिंट बि मुख़्तलिफ़ हूंदियूं, कंहिंसां कान मिलंदी। इहा अल्लाह जी बात आहे। सो जॾहिं मां हुनखे इहे जवाबु ॾिना, मां चयो हाणे बाबा सुठो इहो आहे त तूं ॿियनि सुवालनि खे छॾे वञी क़ुर शरीफ़ तफ़सीर पढ़ ऐं तर्जुमो पढ़, तोखे उन में सभु कुझु मिली वेंदो। सो साईं मुंहिंजा हर शख़्सियत जेका आहे उहा वाहिद आहे ऐं उन जहिड़ी ॿी शख़्सियत पैदा न थींदी। क़यामत ॾींहुं उहे सभु उथारिया वेंदा, उन हालत में उथारिया वेंदा ऐं उहो वॾो मंज़रु हूंदो। सिर्फ़ु इंसान जेको हिते किरदारु अदा करे थो, उहो ई अज़ीम हूंदो आहे। भलो किरदारु अदा कंदो, सभु यादि कंदा, अखियुनि में ॻोड़ा ॻारींदा ऐं दिली तौर ते हुनखे यादि कंदा। पोइ जेकॾहिं ख़राबु किरदारु अदा करे थो मुआशिरे में, उहो उन ते फिटल आनत क़यामत ताईं पई हलंदी। उहो नसुल सॼो हुन ते फिटल आनत कंदो रहंदो। सो हर इंसान जो पंहिंजो किरदारु हूंदो आहे। साईं उमर दराज जो पंहिंजो वॾो किरदारु। हिकु त तालीम याफ़्ता हुयो, इल्मी घराणे माण्हू हुयो, उन खां अलावा उस्ताद थी रहियो।
कुछ वक्त क्लार्क थी रहियो पर उनखे मज़ो न आयो। हुनजी असुल जेका आइडिया हुई उस्ताद थियण, उस्ताद थियो, हुन पंहिंजे समाज जी ख़िदमत कई, पंहिंजा शागिर्द पैदा कया। हर उस्ताद वटों हज़ारे शागिर्द निकिरी वञनि था ऐं उहे वञी ज़िंदगी बसर कनि था, पिराए वञनि था, कुझु हासिल करे वञनि था। तो साईं उमिरि दराज़ में इहो वॾो किरदारु अदा करे पंहिंजो तालीम याफ़्ता एजुकेशन जे हवाले सां हुनजी तमामु वॾियूं ख़िदमतूं आहिनि। जॾहिं असांजी मुलाक़ात थींदी हुई इंडस होटल अक्सर विहंदा हुआ, तो साईं खे चवंदुमि बाबा तव्हां वटि इल्मु बि आहे, वक़्तु बि अथव, त कुझु अदबी तौर ते असांखे कुझु ॿियो नथा रही सघो त घटि में घटि पंहिंजी आत्म कथा असांखे ॾेई वञिजो या लिखो। हर माण्हूअ खे पंहिंजी आत्म कथा लिखणु खपे, छाकाणि अंग्रेज़ी अदब एॾो हावी छो थी वियो, सही दुनिया ते फैलिजी वियो। उन्हनि माण्हुनि जे हर हिकु माण्हू आत्म कथाऊं लिखियूं ऐं उहे छपिजी मंज़र आम थिया आहिनि, ऐं असांजो माण्हू लिखण लाइ तयारु न आहे, कलम खणण लाइ तयारु न आहे। पोइ साईं मूंसां वाइदो कयो त मां इहा लिखंदुमि ज़रूरु। पोइ साईं कुझु शायदि सुफ़ा लिखिया बि हुया, मूंखे ॾेखारिया हुआ, पाण ख़बर न आहे त उहे पोयनि वटि महफ़ूज़ बि रहिया न लाइ डरिया आहिनि। भाई साईं तमामु सुठो कमु हथ में कयो अथव, इन खे पाए तकमील ते पहुचायो पंहिंजी ज़िंदगी में, छाकाणि त जेके तव्हां ॻाल्हियूं समाज में ॾिठियूं, ॿुधियूं, महसूसु कयूं ऐं भोगियूं, इंतहाई क़ाबिल एहतराम उस्ताद कराम हाल मौजूद सभई हाज़रीन, इन किताब जो मुसन्निफ़ साईं अयाज़ साहब, अस्सलाम वालेकुम। मुंहिंजी ख़ुशकिस्मती आहे त अॼु मां पीका खार में तव्हां सां मुखातिबु आहियां। हिनजी हिकिड़ी वॾी तारीख़ रही आहे। इहो पीका खाल आहे जिते प्रोफेसर राम पंजवाणी विरहाङे खां पोइ हुन शार लतीफ़ जो बेत पढ़ाईंदो, हथ में घुंघरू ॿधी मटके ते ऐं गाए ॿुधाईंदो। तॾहिं स्टूडेंट्स ऐं उस्ताद निकिरी हिन दरियुनि मां बीहंदा ऐं प्रोफेसर राम पंजवाणी जी ख़ूबसूरत आवाज़ खे लुत्फ़ अंदोज़ थींदा। हिन हाल जो हिकिड़ो क्लॉक बि हूंदो हुओ, तारीख़ी क्लॉक हुयो, जेको अॼु बि कराची पियो आहे। हिन जी अमानत आहे, इंशाअल्लाह उहो बि जल्द वापसि कराईंदासीं। उहो नसीम मुग़ल मरूम हितां कढिया हुनखे ठाहिण लाइ ॾेई वियो, पोइ उहो गुज़ारियो वियो। असां पोइवारी कई आहे, पर हाणे हितां जो प्रिंसिपल जो फ़र्ज़ु आहे त हुनखे फॉलोअप करे ऐं उहो वॉल क्लॉक जेको आहे तव्हांजो जेको हिकिड़ो तारीख़ी वॉल क्लॉक आहे, चाबी ते हलंदो आहे, उहो मोटाइजे। उस्ताद उमिरि दराज़ जी जॾहिं असां ॻाल्हि कयूं था, मुंहिंजी नज़र में हिकिड़ो सुठो उस्ताद त हुयो, पर हुन खां वधीक ही वॉज़ अ वेरी गुड एडमिनिस्ट्रेटर। उस्ताद भले कॾहिं बि चङो हुजे, पर अगरि सुठो एडमिनिस्ट्रेटर न आहे त उहो स्कूल ज़ब्त में न ईंदो आहे। मिज़ाज में सख़्तु हुयो, ऐं मां ॾिठो आहे त जेके एडमिनिस्ट्रेटर या उस्ताद सख़्तु हूंदा आहिनि, उन्हनि जा ई बहितरीनु शागिर्द तयारु थींदा। ते वक़्तु असांखे मारा न वणंदियूं त उस्ताद मारे थो, पर जॾहिं इन्हनि सालनि उस्ताद में जेके उस्ताद यादि ईंदा उहे वधीक यादि ईंदा जिन असांखे मारा ॾिना, ऐं उन्हनि मारनि ई असांखे सिधो कयो। त घणा स्टूडेंट सिधो थियण जहिड़ा न हूंदा। उस्ताद उमर दराज़ साहब भाइटो हुयो, हिकिड़ो वॾो एजुकेशनिस्ट हो, जेको शायदि तव्हां नौजवाननि खे ख़बर न हुजे। उन नालो अली मोहम्मद मर। उन 100,000 शागिर्द पैदा कया। उहो बि ॾाढो सख़्तु हूंदो, हाई डिमांड हूंदो, हर कोई चाहींदो त असांजे इदारे जो उहो सरबराह थिए। हुन मुंहिंजी वालदा खे पढ़ायो, मुंहिंजे वालिद खे पढ़ायो। वॾी ॻाल्हि इहा जॾहिं पब्लिक स्कूल सखर 1976 में बर्पा थियो, त उते बि उहो प्रिंसिपल थियो। तॾहिं असां हुनजे जॾहिं मां पहिरीं क्लास में दाख़िला वरिती त उहो मुंहिंजो बि उस्तादु, इहा मुंहिंजी ख़ुशकिस्मती आहे। ऐं उस्ताद उमर दराज़ साहब हुनजो ॾाढो हुनजो भाइटो हुयो, ऐं मोस्टली हुनखे इंस्पायर्ड हो ॾाढो।
इन करे उन स्टाइल में उहो हलंदो। उहा शागिर्दनि खे कहिड़ो बि शागिर्द हुजे, केॾो बि वीक हुजे, केॾो बि होशियारु हुजे, उनखे उन लेवल ते पुॼायूं जंहिंजो हिकिड़ो वालदेन ख़्वाहिश रखंदा आहिनि। ऐं तव्हांखे शायदि न हुजे ख़बर त उस्ताद उमर दराज़ हिकु तमामु वॾे उस्ते जो ॼाठो हुयो। उस्ताद सिराज कमांगर, शायदि तव्हांखे न हूंदी ख़बर, असांजी जाइ बि न ठाही। उहो उस्तो हुयो या को कंप्यूटर हुयो, असांखे अॼु ताईं सम्झ में न आयो। हुनजूं डिज़ाइन्स ईअं ठाहींदो हुयो ॼण को कंप्यूटर थो हले। माण्हू दंग रहिजी वेंदा हुआ, जंहिंजियूं बि उन्हनि जायूं ठाहियूं, उन्हनि जा लाकड़ियूं ठाहियूं, उन्हनि जूं भितियूं ठाहियूं, उन्हनि ते जेको हुन कमु कयो कमाल जो आहे। अॼु बि असां पंहिंजे घर खे ॾिसंदा आहियूं त असांखां उस्ताद सिराज न विसरंदो। छो तव्हां अयाज़ साहब ऐं तव्हांजा भाउर ख़ुशकिस्मत आहियो, तव्हांजो खून में तमामु हिकिड़े न जीनियस माण्हुनि जो खून आहे। या ॾिसो, मां चवंदो आहियां उहो कहिड़ो उस्तादु आहे जंहिंजा पंहिंजा ॿार ई सुधरियल न हुजे। पर उस्ताद उमर दराज़ हिकिड़ी लाइक़ु ॿारनि जी फौज तां न छॾे वियो आहे। जेके बि वेठा आहिनि इहे सभु माशाअल्लाह इन्हनि पाण मल्हायो आहे। शरीफ़ आहिनि, नेक आहिनि, ख़िदमत कनि था, ईमानदारी जी ज़िंदगी गुज़ारनि था, हक़ हलाल जी ज़िंदगी गुज़ारनि था। इहो कंहिं बि माण्हू जी अचीवमेंट हूंदी आहे। ऐं उस्ताद उमर दराज़ जी अचीवमेंट न सिर्फ़ु शागिर्दनि में बि आहे, पर उनजी पंहिंजी औलाद में बि आहे। और शाम नारायण शाह जो हिकिड़ो शेर आहे त पढ़ंदे पढ़ंदे ओचितो बिजली हली वई, किरदार छा त पंहिंजी रोशनी छॾे विया। अॼु असां ॾिसूं था त छा त पंहिंजी रोशनी उस्ताद उमर दराज़ छॾे वियो आहे। इहा वॾी ॻाल्हि आहे। मरंदो त हर कोई, ज़िंदगी गुज़ारे वेंदा। कंहिं माण्हू ते किताबु लिखियो वञे पोइ वाक़ई का शइ हूंदी। अॼु असां हुनखे यादि था कयूं। असांजी दुआ आहे अलाह सां उनखे बुलंद दर्जात अता फरमाए। जेकी ख़्वाहिशूं हुन पंहिंजे शागिर्दनि लाइ रखियूं। याद उन्हईअ जी प्यार भरी, वरी याद आयूं, वरी याद आयूं यारनि जूं ॻाल्हियूं, वरी याद आयूं यारनि जूं ॻाल्हियूं, पिरी प्रीत वारनि प्यारनि जूं ॻाल्हियूं। जेका बि घड़ी तोसां गुज़री, सा यादि उन्हईअ जी प्यार भरी। मां कीअं चवां मुंहिंजा प्यारा, मां कीअं चवां मुंहिंजा प्यारा, गुज़री बि वई, गुज़री बि वई। जेका बि घड़ी तोसां गुज़री, सा यादि उन्हईअ जी प्यार भरी। ए दोस्त बहार वरी गुल कया, झुड़ छाया पैमाना छलकिया। ए दोस्त बहार वरी गुल कया, झुड़ छाया पैमाना छलकिया। हुआ बाद ख़िज़ां बि रही न सदा, गुज़री बि वई, गुज़री बि वई। मां कीअं चवां मुंहिंजा प्यारा, गुज़री बि वई, गुज़री बि वई। जेका बि घड़ी तोसां गुज़री, सा यादि उन्हईअ जी प्यार भरी। न रही सा कैफ वसर मस्ती, आसरद मोहब्बत जी बस्ती। न रही सा कैफ वसर मस्ती, आसरद मोहब्बत जी बस्ती। अॼु मए में नाहे सामाना, गुज़री बि वई, गुज़री बि वई। अॼु मए में नाहे सामाना,
गुज़री बि वई गुज़री बि वई जेका बि घड़ी तोसां गुज़री सा यादि उन्हीअ जी प्यार भरी। आख़िरी शेर साईं इन गज़ल जो। दुख घोरे मूं सुख वरता कंहिं प्यारे जा जग सारे जा। दुख घोरे मूं सुख वरता कंहिं प्यारे जा जग सारे जा। पुछ ई न अयाज़ उहे ॾुखड़ा गुज़री बि वई गुज़री बि वई। पुछ ई न अयाज़ उहे ॾुखड़ा गुज़री बि वई गुज़री बि वई। मां कीअं चवां मुंहिंजा प्यारा मां कीअं चवां मुंहिंजा प्यारा गुज़री बि वई गुज़री बि वई जेका बि घड़ी तोसां गुज़री सा यादि उन्हीअ जी प्यार भरी। हींअर आउं गुज़ारिश कंदुसि प्रोफेसर ख़ालिद वसीर साहिब खे त असां सभिनी सां मुख़ातिब थिए। कंवल पाड़ू पाताल में भंवर भिरे आकाश ॿिन्ही संदे ॻाल्हिड़ी राज़ कांदी रास तंहिं इश्क खे शाबास जंहिं मोहबती नेड़िया। अॼोको ही प्रोग्राम जंहिंमें हिकु औलाद हिकु पुट पंहिंजे पीउ खे ख़्यालनि जा गुलदस्ता पेश कया आहिनि उन जी महूरती तक़रीब आहे। प्यार जे पोखे विया साईं दादा उमर दराज जे बारे में। असुल में असां जेकॾहिं ॾिसूं था त आम तौर ते जेको पंहिंजे वालदेन जे बारे में या जेके बि किताब लिखिया विया आहिनि या असां रशियन लिटरेचर में ॾिसूं था मैक्सम गोर्की खे ॾिसूं था या ॿिया जेके किताब ॾिसूं था त उन में आम तौर ते उहे पंहिंजे वालदेन जे बारे में जेके ख़्यालात जो इज़हार कयो अथऊं छो त यूरोपियन लिटरेचर या उन में असां ॾिसूं था त उन में को रख रखा नाहे को एब ढकण नाहे। पोइ असां जेके बि मैक्सम गोर्की जी ऑटोबायोग्राफी ॾिसूं था या ॿियूं जेके ॾिसूं था त उन में जॾहिं पंहिंजे वाल जो ज़िक्र कनि था त उन्हनि जी हर शइ बयानु करे था छॾनि। उन में उन्हनि जूं लव स्टोरीज़ आहिनि उन्हनि में ॿियूं जेके क्वालिटीज़ आहिनि या ख़ामियूं आहिनि उहे सभु बयानु कयूं वयूं आहिनि। पर असां वटि जॾहिं बि असां पंहिंजे वालदेन जे बारे में या कंहिं शख़्सियत जे बारे में जॾहिं बि लिखंदा आहियूं त उन जूं अक्सर करे चवंदा आहियूं त असां वटि इहो आहे त बाबा उन जा एब ढकियो असां उन जूं जेके आहिनि ख़ूबियूं बयानु कंदा आहियूं। त असां वटि जेकी माना असां उर्दू लिटरेचर में ॾिसूं था त उन में असां वटि उर्दू लिटरेचर में ख़ासि तौर ते जेको आहे अशफाक़ अहमद जी जेकी पंहिंजे वालिद साहब जे बारे में जेकी उन ज़िक्र कयो आहे अब्बा जी या कुदरतुल्लाह शहाब आहे असां उहो ॾिसूं था त उन मेरे वालिद कुदरतुल्लाह शहाब जेको शहाबनामा लिखियो आहे उन में पंहिंजे वालिद साहब जे बारे में जेके शयूं बयानु थो करे। ऐं राजा मेहदी आहे उर्दू जो राइटर आहे उन बि मेरे वालिद माजिद। सिंधी में जेके ऑटोबायोग्राफीज़ या पंहिंजे वालिद साहब जे बारे में जेके किताब लिखिया विया आहिनि उन्हनि में उहे आहिनि त खोड़ पर उन में ख़ासि तौर ते अब्दुल कादिर जुणे जो उन जो किताब आहे अब्बा ॾिठो ख़्वाब। ऐं उन जेके पंहिंजे वालिद जे बारे में जेके तासुरात बयानु कया आहिनि उन में ॾाढी नरम लैंग्वेज उन इस्तेमालु कई आहे। ऐं पंहिंजे वालिद साहब जूं जेके हुन खे जेकी तरबियत ॾिनई
या उन जे हवाले सां जेके उहे सभु शयूं बयानु कयूं अथई। के रुहानी किताब बि आहिनि, जीअं इशफाक़ अहमद उहो लिखे थो त उहो वालिद साहब जेको आहे मुंहिंजो जॾहिं बि का दुआ मूंखे का मुंहिंजी तबियत ख़राबु थींदी, जॾहिं बि उहो दुआ घुरंदो हुयो त मां उन ते पंहिंजो रूहानी असर महसूसु कंदो हुयुसि। त उन खां पोइ मूंखे का तकलीफ़ थींदी, उहा मुंहिंजी तकलीफ़ दूरि थी वेंदी, मां महसूसु कंदो हुयुसि, मां सोचींदो हुयुसि त हिकिड़ी आहे छा इहा रूहानी जेकी हुन दुआ कई उनजो जल्दी असर ईअं कीअं थियो। त ईअं कुदरतुल्लाह शाह बि जेको शाहबनामा में ॼाणाए थो, उहो बि पंहिंजे वालिद साहब जे हवाले सां खोड़ अहिड़ियूं ॻाल्हियूं करे थो। उन खां अलावा मोहम्मद इब्राहिम जोए जी आहे त उनखे पंहिंजो वालिद साहब जेको आहे उहो सच, हक़ ऐं ईमानदारी ते हलण जो ॿुधाईंदो रहियो। त असां अचूं था जेको आहे हिन किताब ते, पर हिकिड़ी जेकी हिस्ट्री आहे असां किताबनि जे हवाले सां जेके पंहिंजे वालिदैन ते जो किताब लिखिया अथऊं, उन में बाबा जी यादि में शेख अयाज़ शाइरी कई आहे, उहा ॾाढी ख़ूबसूरत शाइरी आहे। त मां इन हवाले सां जेको असां ॾिसूं था वालिदैन जे हवाले सां, त मां अयाज़ जो शुरू में पहिरियों ई हिन मां किताब में अयाज़ जेको पंहिंजे वालिद जे बारे में मां चयो जेको राइटर आहे उहो छा थो चवे, पर मूंखे इहा कमी महसूसु थी त अयाज़ जेको आहे अञा हिनखे लिखणु घुरिजे आहे, छो त हिकु ॿ पेज ते जेको किताब थो लिखे घटि में घटि 8-10 पेज अयाज़ खे हिन ते लिखणु घुरिजनि आहे। त इन हवाले सां पर हुन जेको लिखियो आहे त बाबा मूंखे पहिरियां जेके ज़िंदगी जा मां पहिरियां सबक़ सिखिया उहे पंहिंजे बाबा खां सिखिया। त इन हवाले सां मां जेको ॾिठुसि उन्हनि हले पियो एक दिन जियो के साथ, उन में इंडस हॉस्पिटल जो जेको बानी आहे उहो ॿुधाए पियो, उन खां पुछा करे पियो त तव्हां ख़िदमत ख़ल्क़ ॾांहुं कीअं आहियो। त उन में हू जेको आहे डॉक्टर अब्दुल बारी उहो चवे पियो त मां असांजे वालिदैन असां ॿाहिरि वेठा हूंदा हुआसीं, जॾहिं बि दुआ घुरंदो हुयो त मां बाबा खे ॾिसंदुमि, जॾहिं मुंहिंजो नालो ईंदो हो अब्दुल बारी त उहो चवंदो या अल्लाह हिन अब्दुल बारी खे ख़िदमत ख़ल्क़ जे लाइ वक़्फ़ कर। त मां रूहानी तौर ते मां पाण खे नंढपण खां वठी इन तरफ़ महसूसु कयो। उन खां पोइ अॼु तव्हां इंडस हेल्थ मां चयमि जेकी हुनखे जेकी तकलीफ़ थी थिए उहा मूंखे पाण महसूसु थिए पई। त असांजे शिकारपुर में अदबी हवाले सां हिकिड़ो असांजो पुराणो दोस्त अदीब हूंदो हो मंज़ूर प्यारो अब्बासी, उनखे पंहिंजे वालिद साहब सां ॾाढी जेको अक़ीदत हुई, मोहबत हुई। उन खां अलावा साईं नेमतुल्ला भुट्टो असां खां हुयो त सीनियर, साईं अनवर साईं वेठा आहिनि, सभु दोस्त वेठा आहिनि। साईं हू जॾहिं बि ज़िक्र कंदो हो पंहिंजे वालिद साहब जो ज़िक्र कंदो हो, चवंदो हो त वालिद साहब जे हवाले सां मूंखां मां वज़ीफ़ा ॾियां, उन जे हवाले सां किताब छपरायां, ऐं पंहिंजो ॾाॾो मौला बख्श मिस्कीन ऐं हबीबुल्ला भुट्टो उनखे जेको आहे काफ़ी माना पंहिंजे वालिद साहब सां उनसियत हुई, ऐं उहो वालिद साहब जा जेके अदबी हुया उहे शयूं इन में जी। त उन खां अलावा असां जेकॾहिं ॾिसूं था त साईं जेको आहे उमर दराज उन जी सर्विस 76 साल उमिरि हुई, ऐं उन 1945 में ॼावा ऐं 2021 में वफ़ात करे विया। 42 साल उन्हनि सर्विस कई, 42 साल सर्विस कई, ऐं मुख़्तलिफ़ हंधनि ते जेको आहे टीचर रहिया। उन्हनि में जेके बि माण्हू हूअं त असांजा जेके हिते दोस्तनि साईं नसीम बुखारी आहे, साईं अनवर आहे, खोड़नि जा हिन में हे 100 सिफ़िन ते मबनी ही किताब आहे, ऐं उन में 50 सिफ़े ते असांजा जेके शाइर अदीब जे शिकारपुर जा सोशल वर्कर आहिनि उन्हनि जा कमेंट्स आहिनि। उन खां पोइ उन जा कलीग्स आहिनि, उन जा घर जा जेके आहिनि वेझा भाती आहिनि। हाणे इन में सॼे किताब पढ़ण खां पोइ जेकी मूंखे जेकी माना उन मां जेको तत निकिरे थो त उहो उन्हनि जो तालीम ते घणो ज़ोर हो। पंहिंजी फैमिली खे तालीम जे ज़ेवर सां तोणी न्याणियुनि जा कमेंट्स आहिनि, उन में बि हू त पंहिंजे
जेको आहे तालीम ते घणो ज़ोर ॾिनो वियो ऐं पंहिंजी फैमिली खे उन्हनि हिकु बहितर मुस्तक़बिल तरफ़ ऐं मुआशिरे जे हवाले सां कारगर हिकिड़ो अहम किरदारु अदा करण जे लाइ उकसायो। ऐं इहा पीउ माउ जी वॾी के पीउ माउ हाणे बि तव्हां ॾिसो अक्सर जेके पीउ माउ आहिनि उहे पंहिंजे पुटनि खे अक्सर पहिरियों चवंदा आहिनि त अहिड़ी जाब वटि जेकी माल कमाए नोट कमाए। त अब्दुल कादिर जुणेजे पंहिंजे उन में लिखियो आहे त असांखे पंहिंजे वालिदेन कॾहिं बि इहो न सम्झायो त छो त दौलत जॾहिं तव्हां कमाईंदो उहा ख़तमु थी वेंदी, पर इल्मु जेको आहे उहो कॾहिं बि ख़तमु थियण वारो न आहे। इन हवाले सां मूंखे साईं वज़ीर अली महर जो हिन किताब में ॿियूं बि घणियूं शयूं आहिनि, हाणे वक़्तु बि तमामु घणो खपे। असां वटि जेकी सिचुएशन आहे किताब लिखणु पढ़णु या किताब खे जेको आहे उन ते ॻाल्हाइण जे लाइ वक़्तु कोन्हे माण्हुनि वटि। त हिन में जेके ॿ टे शयूं आहिनि जेके मां नोट कयूं, उहो हिकिड़ी शइ साईं वज़ीर अली महर साईं उमर दराज जे बारे में उहा ॾिनी आहे त शायदि ब्यूरो ऑफ करिकुलम में साईं हुया ख़ैरपुर में, चयूं त साईं ॾे मां वेंदो रहंदो हुयुसि। पोइ साईं खे हिकु दफ़ो हिकिड़ी जेको आहे गाॾी जो बिल ठाहिण जे लाइ चयो वियो त कूड़ो जेको आहे बिल हिन जी रिपेयरिंग जो ऐं हिन जो ठाहियो। त उन महिल साईं वज़ीर अली साईं चयो, साईं उन पंहिंजे ऑफिसर खे इनकार करे छॾियो त मां इहो कूड़ो बिल न ठाहींदुसि। त इहा हूंदी आहे ख़ुददारी, छो त इहे ई वाक़िया इंसान खे जेको आहे उहो कहिड़े शइ जे लाइ उहो इस्तेमालु थियो, पॉज़िटिव या नेगेटिव। त मां इहा ॿियो साईं जो भिटाई चयो आहे, ॿुॾंदे ॿूढ़नि खे के हातिक हथ विझनि, पसो लॼ लतीफ़ चए केॾीअ खे कखनि, तोड़े कंधीअ कनि या साण वञनि सीर में। त भिटाई कमाल कयो आहे त ॿूढ़नि खे बि एॾी लॼ थी थिए, जेकॾहिं ॿुॾंदड़ माण्हू खे कढी नथा सघनि त उन में जेको हथ थो विझे उन सां गॾु हलिया था वञनि। इहा कमाल जी जेको आहे त साईं सां जेको आहे ॿियो हिकिड़ो जेको आहे अब्दुल शकूर चन्ना हिन में साईं जो कलीक आहे, उन जेको ज़िक्र कयो आहे साईं जो, उहो जिते लुक लॻनि जिते अक तपनि, जिते लुक लॻनि जिते अक तपनि, सो देस मुसाफ़िर मुंहुं जोड़े। जिते सिज फुलाती निकिरे थो ऐं आग उलाकी निकिरे थो, जिते ॾींहं तेल कढ़ाई मंझि कढ़नि, सो देस मुसाफ़िर मुंहुं जोड़े। जिते कारी उस कवाटनि ते ऐं वेड़ी चंजे वाटनि ते, जिते वारीअ जा वस्कार अथनि, सो देस मुसाफ़िर मुंहुं जोड़े। जिते माकड़ बूटनि ते ऐं तेज़ हवा जे झूटनि ते था झांगियड़ा झुंझार अचनि, सो देस मुसाफ़िर मुंहुं जोड़े। अस्सलाम वालेकुम तमामु दोस्तनि खे, मुंहिंजा सभई तमामु मौज़ूज़ महिमान ऐं दोस्त जेके हिते वेठा आहिनि, जिन खे मुंहिंजूं अखियूं पसी सघनि थियूं, ऐं उनखां अलावा स्टेज ते मुंहिंजा तमामु महिरबान दोस्त जेके सभई तमामु मौज़ूज़ आहिनि ऐं सभिनी तमामु सुठो ॻाल्हायो। वक़्तु तमामु गुज़री चुको, दोस्त काफ़ी हली चुका, हिकिड़े ते जेकॾहिं तबसरो विझंदुसि त तमामु वक़्तु अञा वधी वेंदो। समी साहब प्रोफेसर साहब तमामु सुठो रिव्यू ॾिनो, ऐं उनखां अलावा असांजे मोहतरम सीनियर निसार साहब तमामु सुठी ॻाल्हि कई त असीं जंहिं शख़्सियत जे लाइ हिते जमा थिया आहियूं, उहा शख़्सियत दादा उमर दराज हिकु आदर्शी शख़्सियत हुई। जंहिं मिट्टीअ जंहिं ज़मीन जंहिं शहर ते असीं आहियूं, सो शुकारपुर शहर आहे, ऐं उन शुकारपुर शहर जी कई शख़्सियतनि जी सुञाण बेदल मसरूर साहब, आगा सलीम साहब, पर तमामु वॾो पिलर जेके असां चवंदासीं सो शेख हया साहब आहे, जंहिंजो गीत मूं तव्हांखे शुरू में ॿुधायो। चाहींदुसि त हिकु ॿ कोटेशन इन महान शख़्सियत जंहिंजे लाइ अॼु असीं गॾु थिया आहियूं उनजी कोटेशन ॿुधायां। ए हरणी अख किॾां, जंहिंजो तर्जुमो ए चश्मे आहू किधर में शेख हया साहब जी कोटेशन आहे। चए थो त इंसान तेसि ताईं वफ़ा न कंदो आहे जेसि ताईं चरियो न थिए। इंसान तेसि ताईं वफ़ा न कंदो आहे जेसि ताईं चरियो न थिए, ऐं कुतो तेसि ताईं वफ़ा न छॾींदो आहे जेसि ताईं चरियो न थिए।
वरी ॿिए जाइ ते शेख यार साहब इन किताब में लिखनि था त हिकिड़े भेरे अली मोहम्मद राजती साहब मूंखे चयो त छा मां कुतो आहियां जो माण्हुनि सां वफ़ा कयां? त शेख साहब कमाल जी ॻाल्हि लिखे थो त अली मोहम्मद राजदी खे कहिड़ी ख़बर त कुतो इंसान जो आदर्श आहे ऐं आदर्श केॾो वॾो हूंदो आहे, सा अली मोहम्मद राजदी खे ख़बर न आहे। असांजो ही मौज़िज़ शख़्सियत जंहिं ते ही किताब आहे, उमर दराज आदर्शी इंसान हो, सो उहो आदर्शी इंसान हो जंहिंजे लाइ शेख हयात साहब ऐं हरणी अक केॾा में ज़िक्र कयो आहे। सभिनी दोस्तनि सुठो ॻाल्हायो। सभ खां पहिरियां मुबारकूं अयाज़ साहिर साहब खे, जंहिं तमामु सुठो ऐं सादतमंद पुटु हुजण जो सबूत ॾिनो आहे। हू चाहे हा त सुठो शाइर आहे, किताब बि छपाए सघे पियो, पंहिंजी शाइरीअ जो किताब बि छपाए सघे पियो, पर हुन जी अज़मत इन्हीअ मां ज़ाहिर आहे त हुन पंहिंजे पीउ जो ऐं उन ते थींदड़ वाक़िअनि जो किताब छपायो ऐं असांजे साम्हूं ई पेश कयो आहे। किताब में मुख़्तलिफ़ शख़्सियतनि जा हवाला आहिनि। पहिरीं कालम निगार ऐं अदीबनि लिखियो आहे, ऐं उन खां पोइ उन जे दोस्तनि ऐं हमअसरनि लिखियो आहे, उन खां पोइ उन जे माइटनि ऐं घर भातनि लिखियो आहे। हुन पंहिंजी शख़्सी सॼी ज़िंदगी तालीम सां वाबस्ता कई। सभ खां पहिरियां हिकिड़ो लफ़्ज़ दादा, पोइ उमर दराज। दादा हुन जो पंहिंजो माइट लिखे थो त दादा असीं घर जे वॾे माण्हू खे चवंदा आहियूं, इन करे असीं हुनखे दादा चवंदा आहियूं। ऐं उन खां पोइ उमर दराज जे बारे में नसीम बुखारी तमामु सुठो लिखियो आहे। हू चए थो त इंसान फ़ानी आहे, पर नालो साईं जो उमर दराज रखियो वियो ऐं हुन पंहिंजे मख़सूस ज़िंदगीअ में पंहिंजे वसार जेको करणो हो कयो। लतीफ़ साईं जी ज़बानी त फ़ानी नी फ़ानी दुनिया दम न हिकिड़ो, लटे लोड़ लतिन साईं जोड़ींदे ई जानी, कोडर ऐं कानी आहे सिर सभ खे। ही दुनिया फ़ानी आहे, पर असीं पंहिंजे पंहिंजे हिस्से जो फ़र्ज़ निभायूं था ऐं कर्ज़ लाहियूं था। किताब बज़ाहिर तव्हांखे तमामु नंढो नज़र ईंदो। इन जे पस मंज़र में हिकु ॿी कोटेशन तव्हांखे चाहींदुसि त ॿुधायां। खुशवंत सिंह तमामु वॾो नालो आहे। खुशवंत सिंह वटि अमृता प्रीतम तमामु पंहिंजे ऑटोबायोग्राफी जो किताब तमामु नंढो खणी वई, जंहिंजा मुश्किल सां 100 सिफ़ा हुया। खुशवंत सिंह जेको इंडिया जो तमामु वॾो राइटर, सियासतदान ऐं सहाफ़ी थी गुज़रियो आहे, 2021 में हुनजी डेथ आहे। दिल्ली ट्रेन टू पाकिस्तान हुन जा वॾा किताब आहिनि ऐं मञा वेंदा आहिनि। खुशवंत सिंह हुन किताब खे ॾिसी, पेपरनि खे ॾिसी चयो त ही रसीदी टिकट खां सवाइ कुझु बि न आहे, यानी ही हिकिड़े स्टैम्प पेपर आहे। सो अहिड़े ई नमूने सां जेकॾहिं ॾिठो वञे त ही किताब बि रसीदी टिकट खां वधीक न आहे, पर जहिड़े नमूने सां अमृता प्रीतम जो उर्दू अदब में अहमियत जी हामिल किताब आहे, अहिड़े नमूने सां ही किताब बि एतिरी अहमियत जो हामिल आहे। हाणे अचूं था त हू शख़्सियत कहिड़ी कहिड़ी ख़ूबियुनि जी मालिक हुई। नंबर पहिरियों उस्ताद हो। 25 खां 30 साल हुन तालीम में ॾिनी। तमामु ईमानदारी सां रहियो ऐं तमामु फ़र्शनासी सां रहियो। जीअं दोस्तनि ॿुधायो त ॿिए महकमे में बि रहियो त उन में बि ईमानदारी सां रहियो। उन खां अलावा जो किताब जे टाइटल ते समाज सुधारक लिखियलु आहे, इन्हीअ जे बारे में दोस्तनि खे ॿुधाईंदो हलां त समाज सुधारक हिकिड़ो दोस्त हुन जो हमअसर लिखे थो त हुननि अहंज दूर जे नाले सां हिकिड़ी समाज सुधारक तंज़ीम ठाही हुई ऐं हुननि पंहिंजे वसार जेतिरो थी सघे उहो कमु कयो हुयो। मौलाना रूम जे मसनवी मां थोरी कोटेशन चाहींदुसि त दोस्तनि सां शेयर कयां, छो जो दोस्त काफ़ी देर खां वेठा आहिनि ऐं बोर पिया थियनि। मौलाना रूम जी मसनवी दोम में आहे, 2 में हुन लिखनि था त हिकिड़ो उस्ताद मदरसे में पढ़ाईंदो हो, तमामु सख़्तु उस्ताद हुयो, ॿारनि खे मारींदो बि हो ऐं ॿार तमामु बेज़ार हुया। हू चाहींदा हुआ त क्लास जल्दी ख़तमु थिए असीं वञूं। उस्ताद अञा कोन आयो हो त सभिनी ॿारनि मां हिकिड़ो जेको शरारती शागिर्द हो, उन चाहियो त अॼु असीं उस्ताद खे अहिड़ी जुठ कयूं जो हू घर वञे, असीं न पढ़ूं ऐं जान छुटी वञे। उस्ताद जीअं आयो त उन शरारती शागिर्द अची उस्ताद खे चयो त उस्ताद अॼु तव्हांजे चहिरे मां लॻे थो त तव्हांखे बुखारु आहे। उस्ताद नोटिस न वरितो, चई मूंखे को बुखारु कोन्हे। जीअं त ते थियल हो, हिकिड़ो हिकिड़ो शागिर्द उथंदो वियो, चई उस्ताद तव्हांजी अखियूं बंदि पयूं थियनि, उस्ताद तव्हांजे मुंहं में तमामु जेको थकावट थी महसूसु थिए, ऐं एतिरे हद ताईं सभिनी इन शयुनि खे वधायो जो उस्ताद खे महसूसु थियो त मां बीमार आहियां ऐं हू हलियो वियो।
मौलाना रूम लिखनि था त जेकॾहिं उस्ताद दिलचस्प न हुजे, सुठो न पढ़ाईंदो हुजे, ॿारनि में दिलचस्पी न हुजे त उनजो हशर ईअं ई थींदो आहे जीअं ॿार उन उस्ताद सां कंदा आहिनि। तव्हां हिन किताब खे पढ़ी ॾिसो त उमर दराज साहब पंहिंजे पूरे ज़िंदगी में तमामु दिलचस्पी सां पढ़ायो ऐं उन्हनि जे शागिर्दनि जा बि राया आहिनि ऐं हू बि लिखनि था त जॾहिं जेसीं ताईं हू क्लास में हूंदो हो त असीं हुनखे गौर सां ॿुधंदा हुआसीं ऐं असांजी हमेशह ख़्वाहिश रही हुई त हू अचे ऐं असांखे पढ़ाए। होशन सिंह जी हिकिड़ी ख़ूबसूरत कोटेशन आहे, द डूअर must do whenever receiver is ready to receive, otherwise act is wasted। जेकॾहिं को डिलीवर करण वारो का ॻाल्हि डिलीवर करे ऐं रिसीवर उनखे रिसीव न करे न ॿुधे त सम्झो तव्हांजो अमल बेकार आहे। उस्ताद उमर दराज जेतिरी बि रिसीविंग कई, जेतिरी बि डिलीवरेंस कई, हुन भरपूर कई ऐं तमामु ज़िंदा नमूने सां भरपूरी कई। सो वड़ा वड़ ही बिल्कुलु सिलसिलो वसी साहब तमामु सही चयो त पंहिंजे पंहिंजे उमिरि जे लिहाज़ खां अबनि ऐं ॾाॾनि जो ज़िक्र करणु ऐं उन्हनि ते किताब छपाइणु तमामु सुठो कमु आहे। अल्लामा आया काज़ी चवंदो हो त तव्हां ज़िंदगी में कुझु न कयो, पर रुगो तव्हां इहो कमु कयो त जेतिरी ज़िंदगी तव्हां गुज़ारी आहे उहो हवाली लिखो, उहा ऑटोबायोग्राफी थी वेंदी ऐं उहा ई अदब खे शाहूकार कंदी त हीउ हिकिड़ो सुठो सिलसिलो आहे जेको हलंदो रहे थो। सो लतीफ़ साईं जी ज़बानी त तोदर आयस राजा हेड़ो वठी हाल, उनाइज अलील जो सबा जा सुहाल, केही मंझ कवाल तोते दींहं दम ॾिया। सो ही अहिड़ो कमु आहे त इंसान दुनिया में अखि खोले थो त उनखे हिकिड़ो कमु ॾिनो वञे थो, डिलीवर कयो वञे थो। इहा असांजी सुञाण आहे त असीं उनखे कीअं पूरो कयूं। आख़िरी हिकिड़ो मिसाल ॾेई करे जाइ वठंदुसि। डेल कार्नेगी पंहिंजो किताबु स्टॉप वरिंग एंड स्टार्ट लिविंग लिखियो आहे। उन में लिखे थो त मिसिस एलेक्स हॉय, उनजो मुड़ुसु फ़ौजी हुयो। जंग अज़ीम सेकेंड वर्ल्ड वार खां पोइ मुख़्तलिफ़ शहरनि में अमेरिका में हुनजी पोस्टिंग थींदी हुई। हिकिड़ी पोस्टिंग हुनजी सहरा में थी वई। सहरा में थी वई त उते नंढी बस्ती हुनजे परियां हुई ऐं उन्हनि में हू पंहिंजी घरवारी खे एलेक्स हॉय खे वठी वियो ऐं हू सॼो ॾींहुं पंहिंजे ड्यूटी ते हूंदो हो ऐं हू औरत बेज़ार थींदी हुई। आख़िर महीने ॾेढ खां बेज़ार थी ऐं मुड़ुस खे चयाईं त हितां हलूं। मुड़ुसु चयो मां फ़ौजी आहियां, निकिरी नथो सघां, मूंखे ड्यूटी निभाइणी आहे। उन खां पोइ एलेक्स हॉय खे राति जो ख़्यालु आयो त मूंखे जेतिरो अरसो बि हिते रहणो आहे उहो अरसो बजाए इन जे त मां बोर थियां ऐं शिकायतूं कयां, कंहिं कम सां लॻी वञा। उते जेकी बि औरतूं हुयूं उन्हनि खां सिलाई कढ़ाई जो कमु सिखियाई ऐं उते रोज़ विज़िट करे माण्हुनि खां हवाल वरिताई ऐं उन खां पोइ हिकिड़ो किताबु लिखाई, दी डिज़र्ट एंड इट्स एटमॉस्फेयर। चवनि था त जेको बि सहरा जो सफ़रु कंदो आहे एलेक्स हॉय जो किताबु ज़रूरु पढ़ंदो आहे। हुन पंहिंजे इन्हनि लम्हनि खे यादगार कयो। किताब में हुनजो दोस्त हिकिड़ो कुलीग जेको हुन सां गॾु टीचर रहियो आहे उमर दराज साहब सां, हू लिखे थो त मियाँ साहब मुंहिंजी पोस्टिंग थी हुई, पोइ मूं जॉइन न कई त उते उमर दराज साहब आयो ऐं हू शहर खां ॿाहिरि हुयो। पोइ बि हुन उन शहर में एतिरी दिलचस्पी वरिती त ॿार पर उन शहर जा माण्हू बि हुन सां उनसियत करणु लॻा। त ही ज़िंदगीअ जो मक़सदु ईअं हूंदो आहे त असीं जिते रहूं था जो उन जे बदिरां त असीं शिकायत कयूं, इन शिकायत जे बदिरां असीं उन्हनि माण्हुनि सां लॻी हलूं त पोइ उहे माण्हू बि असां सां हलंदा ऐं असीं बि उन्हनि सां हलंदासीं। तव्हांजी वॾी महिरबानी। महिरबानी